आज शिखिबा तीन पणिकिया। तिनि एके तीनि, ତିନି ଏକେ ତିନି, तिनि दुई गुणे छ, ତିନି ଦୁଇ ଗୁଣେ ଛଅ, तिनि तिरिकी नौ, ତିନି ତିରିକି ନଅ, तिनि चौकु 12, ତିନି ଚଉକୁ 12, तिनि पंचा 15, ତିନି ପଞ୍ଚା 15, तिनि छक्क 18, ତିନି ଛକ 18, तिनि सत्ता 21, ତିନି ସପ୍ତା 21, तिनि अष्टा 24, ତିନି ଅଷ୍ଟା 24, तिनि नुआ 27, ତିନି ନୂଆ 27, तिनि दशा 30,